चली भैया हाजी आज पहुंचल बानी बसंत पंचमी के शुभ अवसर पर। जय हो क्या बात बा सरदा भवानी के मनावे गोहरावे कैसे एगो गीत गावे की इच्छा रहे। गावा गावा रिकॉर्डिंग स्टूडियो में पहुंचल बानी विक्रम। हाँ जी आज पूरा टीम पहुंचल बा। लाइव रिकॉर्डिंग का बात बा चढ़ल बा। हाँ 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 रिकॉर्डिस्ट दीपक वर्मा जी कोई जोर बा। नाल पर जेपी भैया अहियापुर के जे हाल ही फिलहाल में चंपारण ढाबा खोलने बारे और खूब चला था। माँ के कृपा से चली। हाँ जी आशीर्वाद उनको बना रही बनले रही। संग में म्यूजिक डायरेक्टर हमारे मनीष समरिया जी बैंजो पर ऑर्गन पर मैंने ऑलराउंडर कलाकार बारे। हाँ हाँ इनका जोर का। और हमारे सहयोगी छोट भाई राजू रसिया जी। हाँ हाँ सबे केहू पहुंचल बा। चलिए एगो माई के गीत रउरा सबके बीच में रखत नहीं। गावा गावा सुनी सबे कैसे बा। एगो भक्त कहता हो बिना वाली मैया बिगड़ी बनावे आजा। हो बिना वाली मैया बिगड़ी बनावे आजा। स्वर में समा जा सभा बीच आजा लजिया बचा जा। बिना वाली मैया बिगड़ी बनावे आजा। बिना वाली मैया बिगड़ी बनावे आजा। सहूर बाटे ज्ञान नहीं बुद्धि तनिए कदे तू माई हमरा सद्बुद्धि। लूर ना सहूर बाटे ज्ञान नहीं हमरा सद्बुद्धि। जल्दी से आजा लजिया बचा जा बिगड़ी बना जा। बिना वाली मैया बिगड़ी बनावे आजा। बिना वाली मैया सभा बीच लजिया बचा जा।
सहैया बीरा बजा जा स्वर के सजा जा सांभ बीच आजा बिना वाली मैया बिगड़ी बनावे आजा बिना वाली मैया बिगड़ी बनावे आजा